लता मंगेशकर जे गाने मेरा दिल ये पुकारे आजा ते शादीअ जी तकरीब में डांस करे मक़बूलियत माणींदड़ टिकटॉकर आयशा वायरल थियण खां पोइ मॉडलिंग भी शुरू करे छॾी आहे। आयशा जी वायरल वीडियो ते माधुरी, कतरीना, सबा फैसल, हुमैमा मिल्क ऐं ॿियनि शख़्सियतुनि बि परफॉर्म कयो हो। एॾी वॾी मक़बूलियत मिलण बाद आयशा मॉडलिंग शुरू करे छॾी आहे, जॾहिं त सोशल मीडिया वापेदारनि तरफ़ां खेसि तनक़ीद जो निशानो बि बणायो पियो वञे। आयशा मानो हिक शूट में साॻे गाने ते मॉडलिंग कई आहे। इन खां सवाइ इहे बि अॻकथियूं आहिनि त संदसि पंहिंजो बि गानो रिलीज़ थियण वारो आहे। माण्हू चई रहिया आहिनि त ही सस्ते अघ वारी दीपिका बणिजी रही आहे ऐं माण्हुनि हिन खे ॾाइण बि करार ॾिनो आहे। ॿिए पासे भारतीय अदाकार फैज़ान अंसारी मेरा दिल ये पुकारे आजा गर्ल आयशा सां शादीअ जी ख़्वाहिश जो इज़हार करे छॾियो आहे। संदसि चवणु आहे त इन लाइ हू जल्द पाकिस्तान ईंदो। हुन चयो त खेसि का बि ताक़त आयशा सां मिलण खां नथी रोके सघे। हिक इंटरव्यू में संदसि चवणो त आयशा खे पहिरियों भेरो ॾिसंदे ई खेसि मुहबत थी वई हुई ऐं चाहे थो त आयशा सां गॾु गाने ते डांस करे। होॾां आयशा मानो जी हिक ॿी वीडियो बि तेज़ी सां वायरल थी रही आहे, जंहिंमें खेसि सिगरेट छिकींदे ॾिसी सघिजे थो। आयशा मनो जी डांस वारी वीडियो लखे माण्हुनि खे संदसि मदाह बणायो हो, पर हाणे सिगरेट छिकण वारी वीडियो ते माण्हू तबसुरा कंदे खेसि तनक़ीद जो निशानो बणाए रहिया आहिनि।